जन्माचे ते मूळ पाहावे शोधून, दुःखासी कारण जन्म घ्यावा। वा। कोई कतराई कमाय तो मनक्यान शेवटी दुःख छ। हावनी, हावनी। कोई कोई सुखेम छ, कोई कोई दुःखेम छ। वा। फक्त साधू संतच सुखेम छ। वा, वा, वा। साधू संत इंदून सुख कळो। हावनी। सुख पहावे जवा एवढे. शाबास रे। हो, दुःख पहावे पर्वता एवढे. शाबास। आज ये पवार घराणे पर दुखेरो डोंगर छ। हावनी। सुख पहावे जवा एवढे. जव म्हणजे राई, राई, राई। राई आवडा सुख छ। हावनी। राई आवडा सुख छ। सुख छ। वा। पण दुःख एक पर्वती आवडाच। जरूर आहे। आज वो पवार मंडळी पर, आज वो पवार कुळे पर दुखेरो डोंगर कोसळयो छ। उंदून दुःखे माईती सुखे सामू वाटचाल कुमळ। वा, वा, वा। एर सारू भजन छ। हा। हे तर भजन काही केनी कुही बोले सारू छेनी। छेनी रो। पण भजन करणे ओंगळवाणी, नरका जाणे चुकेल। शाबास। हा, भजन कछ। काही? जरा मान रे, मान रे मानवा, अभिमान सोड रे भल्या मानवा, अभिमान सोड रे भल्या मानवा। मान रे, मान रे मानवा, अभिमान सोड रे भल्या मानवा, अभिमान सोड रे भल्या मानवा। मान रे, मान रे मानवा, अभिमान सोड रे भल्या मानवा, अभिमान सोड रे भल्या मानवा। मान रे, मान रे मानवा, अभिमान सोड रे भल्या मानवा, अभिमान सोड रे भल्या मानवा। भाई बोल। कुंभाराने घडिला हा एक कच्चा घडा। वा, वा, वा। कुंभाराने घडिला एक कच्चा घडा। वा। काही नाही मध्ये भरला मा थोडा, काही नाही मध्ये भरला मा थोडा। वा, वा, वा। जरा मान रे, मान रे मानवा, अभिमान। अभिमान सोड रे भल्या मानवा। जरा मान रे, मान रे मानवा, अभिमान सोड रे भल्या मानवा। अभिमान सोड रे भल्या मानवा। बोल, बोल। रावणाचा राज्य होतं 14 चौकडी. वा, वा, वा। रावणाचं राज्य होतं 14 चौकडी. शाबास। सीता माताला एक दिली झोपडी. हा। जरा मान रे, मान रे मानवा, अभिमान सोड रे भल्या मानवा। अभिमान सोड रे भल्या मानवा। जरा मान रे, मान रे मानवा, अभिमान। दुर्योधनाने केले द्रौपदीचा छेड. वा, वा, वा। दुर्योधनाने केला द्रौपदीचा छेड. शाबास। अहंकार माजुनी मांडला गोंधळ. वा, वा, वा। जरा मान रे, मान रे मानवा, अभिमान सोड रे भल्या मानवा। अभिमान सोड रे भल्या मानवा। हो, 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 हो। छो शास्त्र, चार वेद, 18 पुराण जर वाचन दिटे, फक्त ओरमाई दया, क्षमा, शांती हे तीन वाते लेलो। वा। हो? दया, क्षमा, शांती हे तीन वाते लेलो। हावनी। 18 पुराण, चार वेद, छो शास्त्र वाचन फेको। हा। पण ओमाई वाते कुणसी हितेरी छ? हा, बरं। फक्त दया, क्षमा, शांती, तेथे देवाची वस्ती, देवाची वस्ती। आणि काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार, नवल अहंकाराच्या गोठी. वा. विशेष न लगे अज्ञानाच्या पाठी. हा. सुज्ञानाच्या झोंबे कंठी. नाना संकटी नाना संकटी नाचवी, नाना संकटी नाच नाचवी. करण भजन कच। काही? देवरिया 21 गुणीरो धडो पडो। पडिया तो देवरिया। वा, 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 वा। 21 गुणीरो धडो पडो। शाबास, शाबास। तेन पडिया तो। खेतेती गरज छे, माडीती गरज छे, तमार पिसा इस्टेटेती वोन गरज छे। छेनी रे। फक्त ओर हाकेरो ई छ। हा वा। हाऊ कराले जाय। हा, एर केतु आहे। गॅरंटी छेनी। वा। कारण मार याडी की गीदेर माई। हा। देवरिया 21 गुणीर धडो पडो। कतेन पडियाचो। 21 गुणी। वा। ये पुटेलारेर मणका छेनी 21। हावनी। हा अध्यात्म छ गोरमाटीरो। वा, वा, वा। ई 21 गुणी स्वत संत प्रमाण लको। जरूर। आधी रचला कळस। मग बांधिला पाया। मग बांधिला पाया। वा। हाई घर हेटेती उच छ। हावनी। पण ई घर उचेती हेट छ। वा। कारण डोकरी की, देवरिया 21 गुणी धडो पडोच। कतेन पडियाचो। कतेन पडियाचो। वा। हाई डोकरान लेगो, येडिया करलेगो शिकार। हा वा। पण अतरा माईती एकलेनच लेगो। हा। पण बाण मारो, पण वो बाणेर डाव कोनी निकळो। हा। वो बाणेर घाव कोनी ह्यो। कोनी ह्यो। वो बाणेर लोई कोनी निकळो। कोनी। वो बाणेर जखम कोनी हुई महाराज। वा। वो बाणेर जखम कोनी हुई। कोनी, कोनी। कारण देवरिया 21 गुणीर धडो पडोच। कतेन पडियाचो। देवरियो 21 गुणीरो धडो पडोच। बोल, बोल। कतेन पडियाचो। वा, वा। देवरिया 21 गुणीरो धडो पडोच। शाबास। कतेन पडियाचो। बोल, बोल। शाबास। हो, हो, हो। देवरिया 21 गुणीर धडो पडोच। कतेन पडियाचो। कतेन पडियाचो। वा। ये माई दी कतरी कतरा छ? हा। काका, कतरा छ? दी। दी कतरी कतरा छ? काका, सांभळन ल। वा, वा, वा। तम बोलो याडी। तमने तो माईक दे दू वाटरोस मग। हा, बोलू करो तम। माईकेम बोलो तम। हा। काका, काई को मा? दी कतरी कतरा छ? दी छेनी? वो कुलस। देखनी। कारण ये मारी याडी की गीदेर माई। काई? देवरिया आबू झाबू कतरा दोई भुकारे थे। वा, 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 बोला। हा। लोळा लिया रे तोड। देवरिया आबू झाबू कतरा दोई भुकारे थे। हा, हा। लोळा लिया रे तोड। ए हे। भाई वा। देवरिया। वा। आबू झाबू कतरा दोई बंदेच। वा, वा। दोई भुकरेच। हावनी। कतेन पडियेचो। हा। आपण निंदेम राचा। हावनी। आपण निंदेम राचा, पण दी श्वास चालू रच। हावनी। दोई स्वर। वा, वा, वा। चालू रच। हा। पण निंदेम अटॅक जरी आवगो, शाबास। तो श्वास बचावस काई? हा। बचायनी, येन डॉक्टर लागच। शाबास। येन डॉक्टरच लागच। हा बा। आणि डॉक्टर कन जते ताणी जावानी, वा। दवा गोळी लानी, हा। वते ताणी blood circulation clear वेईनी, वते ताणी मनक्या जीवन जगेनी, जीवन जगेनी। देवरियो आबू झाबू कतरा दोई भुकारे थे। भाई बोल। कतेन पडियाचो देवरिया। वा, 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 वा। आबू झाबू कतरा दोई भुकारे थे। हा, हा। कतेन पडियाचो। बोल, बोल। देवरिया आबू झाबू कतरा दोई भुकरेच। वा, वा, आणि, वा। ये परत जर श्वास, ये पर ध्यान लगाडेनी। हा। श्वास श्वास तो सब कोई कहे। शाबास। श्वास को समेला कोय। वाह। जो श्वास को सुमिरन करे, वही तो सबसे वो ऊंचा तो होय। संत होय, संत होय। एकला मार वाया ह्यो। करा। वाया काई दिवस काई? ऊच केरो छू न वाया करा ह्यो। वाया वचच एखाद। हा। मनक्यार वाया वचच। हावनी। मार वाया भियो। हा। मार वाया भियो। केर सोबत? मार याडीर धणी सोबत। पण वाया भियो, वाया भियो, केर सोबत भियो कधी महाराज? वाया केर सोबत वच? ऊच केरो छू नी। काय डोकरी सोबत वच काय? अब कशान वाया येता रो? बकम कुंवारे फर्रेच। पण मार वाया भियो। आजी? दी चार वणा हियो काय? बामण घोळ घाल दिनो। काई को? ज्ञानेश्वर? हा? तोन केला नाम लेच। केरो? मार याडीर धणी रो। पण नाम केरो? मार बापडी रो। हा। हानु करी पस। म नाम लिदो। हा। काई को? सरळ सरळ केदनो म। काई? विजयमाला केदनो म। ए हुडी केला का हायनू नाम लेनी। विजयमाला। सरळ सरळ नाम लिदो। सरळ सरळ नाम लिदो। हायनू लेनी केला का नाम। आबूचा आड्या। हाव नी। आड्या। काई तूच? ओळखली ती बाई तू? कशात जगलो? हा। मालम छ मन। हा। वा। मग नाम लिदो विजयमाला केत मग। नाही, हायनू नाम लेनी केला को लेरिया। लेरिया आहे मारकर। हा। लेरिया शिकारो मग। काई को? ज्ञानेश्वर। हा। हानू नाम लेनी केला। हा। मग कु लेव लागत? वा। आयना माई नाम लके लागो। येन कळरो कोणी तरी बी। हा। ई आयना कन जान केरो विजयमाला। हो नी रे, आयना। पण लेरिया मारो हुशार। हा। मन आयना आयनी। हा। मग आयनाम नाम लिदो। शिकायतो नाम। काई को? मग केला गो? काई? संदूकवर संदूक। वा। एक एक कडी शिकावनी रू। हाव नी। मग को? काई को? संदुकावर संदूक। संदुकावर संदूक। संदुकावर होती सुरी। तांडरी दिसायला दिसती बरी, पण नांदल तवा खरी। हायनूच को नी? हायनूच को। मार बापडीन काय अवघड वाटो हे वर। हा। आतरा घुंगटो उच करन बिल्ली बिल्ली डोळा काढ मार। तार सामू। आणि मार नजरे नजर काय पडी। हा। जु यू किदी मार। मुंडो वळो किदी तार सामू। हानू किदी। हा। हो नी? वा। हानू किदी, मग येन काय येगो? हा। येन काय येगो? हा। पण हे करवली काय कमी हुशार काय? खूप हुशारच हो। वन आधी वचाले मेली। वा, वा, वा। चारी वडीन पोळा भरा मेली। आणि वन नाम शिकारी हो। वन नाम शिकारी। हा। वन घुत्या घुत्या चालू। वा, वा, वा। लनी बाई। कनी ये? जल्दी लनी बाई। आटपनी जल्दी। तांगडी झाले जायचे माती। हा, आटपनी फटको। चटकीशी आटपनी बाई। वा। हे बाई, वो केला गो संदुकावर संदूक, संदुकावर होती सुरी न तांडरी दिसाल दिसती बरी, पण नांदल तेव्हा खरी। हा। मग येर घरही कोनी गी। मार हातेर पाणी कोनी पिदो। मार हातेर स्वयंपाक कोनी खादो। हा। आणि मन येतच केरोच केला गो तांडरो। तांडरी दिसायला दिसती बरी, नांदल तवा खरी। उई हारपणी काही साधा काय? उई काही साधा नाम शिक मेली ती काय? वणी एक करवली फरवली शे शिका मेली नाम। हा, उई लिदी नाम। उई लिदी नाम। काही क्यू? उई बी लिदी नाम। हा। देवळी, देवळी। देवळी, देवळी। एकच वात कन मुंडो गो क। मुंडो गो कलू। मग काही थपकारच को। लाज वाटवान। लाज मनही वाटरी, एवढी ढेर थरथर जीव करो। हाव नी। पण वनही लाज वाटरी, उ शर्मारी नी। हाव नी। उकच देवळी, देवळी। देवळी, देवळी। देवळीत होती खुसणी। नवरदेव बसला संडासला न डुकरान दिली ढुसणी केला। उई हारपणी काही साधा नाम कोन लिदी। नामच असो लिदी उई। हा। ढुसणी मनही देतो आवच। हाव नी। काय वाटच जाय दो, बाई पोरी रच। शिके पडेवाळ शिजार रच। वा। मग बोलू नी काहीच। आज तो काहीच बोलो कोनी छू मग। हा, हा। बाई घणो पार छु ढेर बोले। पण अशी गाळी फाळी आई नी मन। मारी याडी खाणो जोसो खादी जण। काही खादी? काय खावच? तारी याडी काही खादी तारो? काळ धूड खादी ही। राखेल पिदी बी। हे। हाव नी रे, राखेल पिदी बी। इंदून तो कोल्या हरदावस कस। कोल्या, खेते माहेर काळ धूड। राखेल। अब राखेल पिंताणी बेटान जन्मेन लाग, बेटा कसो निकळे? तांडो चेतावाळो। ए। हाव नी? हा। करण कुचू? हा। वन पब्लिक कत बसारतो आव? वन पब्लिक बसारे स्टॅमिना लागच। पब्लिक बसारेन चावच म्हणजे। अब 7 वाजे लोक बसारो। कोण? अब आते ती अंग बसारो। अब काय लिंक तुटकी भजनेर? हा। वा। करण? काही? आई रे, आई रे। रंगीली राधा पाणी आले आई रा। गुंगा वेगी वासाळी रे। आई रा। आम्ही ताला गोकुळ रे। आई रे, आई रे। रंगीली राधा। नवीन नवीन बोडी जर करल लाय। हा वा। वोरी याडीर घर वात काई शिकेनी। शिकेनी, शिकेनी। सासूर घरे वन वात शिकाळू लागच। वा, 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 वा। वन? हा। सासूर घर वात शिकाळू लागच। हा, बरं। आबू नवलेरी। हा। बोडी नवीन लाई। शाबास। वन सैपाकेन बसार दिनी। हा। अन सासू नसाबेन बेटी। बेटी र। बोडी बाटी नाखी। हा वा। जरशेक बाटी बळ जावच। एखादी डाग लाग गोवी। एखादी डाग लाग जावच। हा वनी। वन केदणू बेटा मीरा। हा, मीरा मत करे, अति विय। येत कोई छेई। हा। वो काई मीराबाई बेटी। देख, मीरा मत क महाराज। बेन जाय तो। हा। वन काई केणू? काई? बेटा इमला। इमला बाई छेई चाटलं। छेई चाय तो। हा। हा। चलेगी। ई देख नी मार बोडी बाटी नाकीच। ई बाटी छ क बाटा। ई बाटी छ क बाटा। क डबल रोटा। म कूचू या वतच पकड लटा। वा। तार चौकटेर वात चौकटेम रच। घरेम रे जाव। हा। वा, वा, वा। पण तमने ऊ कत आवच। हा। तम बोडीर वात छादळाम झाटको छो हानू। हा, वनी। छादळाम झाटके पर कमी नाटका खदिले करे नी वो। हा। वा। आंगडी काई सासू वेती कोनी काई? हा। आंगडी काई बोडी वेती कोनी काई? आंगडी काई बोडी वेती कोनी काई? वेती महाराज। आब दाबच काई तमनेन खरो? ये फेट्यावाळी बेटी तमनेन तमारी बोडी खरोच दाबच आब? दाबेनी नी। हा। अना ब। आंगड्यारी बोडी दाबती ती? आंगड्यारी बोडी दाबती ती काई? आंगड्यारी बोडी दाबती ती। आब काई बोडी छे काई? आब काई सासू छेईचा काई? आब काई सासू छे काई? अन आबेर बोडी कंती जो बेटी जो कोण याडियो दबाव जोई मत। कहा? दबाव जो मत आबेर बोडी कंती। कहा? तम मोठपणेती टांग झला दियो। हा। आचो तो आचो गुल्ले माईती टांग ओकडन झल्ले जाय। आबेर बोडी। पण वतीच केरो जो आब दबाव जो मत तम। हा। जन ई डोकरी घटी पिसा। काई? मन मालम छ तू पिसी जको। हा, पिसी। का केरो छु मा? मन मालम छ करनच केरो छु नी। हा नी। तू एक पिसीची, ऊ एक लाला, ऊ चोटलावाळ एक पिसीच, ऊ भुरियावाळ एक पिसीच, ऊ चष्मावाळ एक पिसीच, ये कोनी पिसी। जन तू पिसी याडी घटी। हावे। काई की तू? काई? आब लागे डबल ओ पाणी भरू। मेऱ्या। घड, जी मेऱ्या घड घटी चाला। रे मारो। बापू बेटो चार पराली पार। अन आबू काळ आळो छ। हा। घणे दन छेनी। हा। 3 वर्ष बाकी छ। अन ऊ काळ आळो छ। हाव। अन वो काळेम आपणेन घटी पिसन खायर छ। दी महायुद्ध वेगे साहेब। हाव। दी महायुद्ध वेगे। वेगे। हा। अब तीसरो महायुद्ध ठाम छ। काळे भाटा परे रेख छ। वा। आओ। कारण श्रीमंती आली माजू नका आणि गरिबी आली लाजू नका, लाजू नका। पेली तो बी नांती रे बाप तो ना सेवा। समाजे मा पाओ मारो यादो रे। रात दलेरी विनंती रे बाप तो ना सेवा। समाजे मा पाओ मारो यादो रे। आजूबाजूती बोलाय। मागे मागे जा तारी रा सेवा। अरे हमारे दादा मारो यारे। चारी वडीती परकोट बांधो सेवा। वाह भाई वाह। मोरे हमारी मोरो देता हमारे हरे। तोळा राम। वाह। गोडो रे बाप बेसना सेवा। पगेरो तो जाओ। गादी नका। शाबाश। आली चार बाप तारी सेवा। गरज तार रे। जय सेवालाल, जय ईश्वर, जय गोर, जय बंजारा, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र। महान तपस्वी रामराव महाराज की, राजाधिराज श्री सद्गुरु अनिरुद्ध भगवान की जय, सब संतन की, आज के आनंद की जय। सेवा।